लोगन, हम गायिका सीमा चौहान उर्फ बिट्टू आप लोगन के बीच में फिर से एक नया समाजवादी गीत लेके आयल बानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग ई गीत सुनब और अपन प्यार आशीर्वाद जरूर दे। कैसे मास्टर साहब? चर्चा सोपा के साचो बेजोड़ बाटे, चर्चा सोपा के साचो बेजोड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे। भैया लोगन, कि हमरे कैलाश भैया जी जौन समाजवादी के सिपाही बाड़े उनकर आवाज बा का बा। हो जनता सेवा में जिंदगी बितावे लना हो, मिस कहल पर कैलाश जी आवे लना हो। जनता सेवा में जिंदगी बितावे लनो, मिस काल पर कैलाश जी आवे लनो हो। दिन दुखियन लाचारन के गोड़ बाटे, हो दिन दुखियन लाचारन के गोड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे। क्या बात है चाचू? भैया लोगन, हम कैलाश भैया जैसन हम सच्चा सिपाही देखनी ना, उनकर इतनी बढ़िया सोच बा। का सोच बा? जैसे हनुमत जी रहल राम जी के दूत, वैसे नाला सोपारा ललन यादव जी के पूत। जैसे हनुमत जी रहल राम जी के दूत, वैसे नाला सोपारा ललन यादव जी के पूत। बितना देवी माई के पंचूड़ बाटे, बितना देवी माई के पंचूड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे।
जाना हो। काबा अशोक परदेसी के डीसी जाना हो। जाके पूछ री जाना हो। काबा अशोक परदेसी के डीसी जाना हो। पूछत सीमा चौहान हथवा जोड़ बाटे। पूछत बिट्टू चौहान हथवा जोड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे। स्टेटस लगा अखिलेश जी के फॉलोअर्स करोड़ बाटे। समाजवादी पार्टी जिंदाबाद।